जवानी। वाह रे भौजी भौसरी वाली वाह बहुत अच्छा कि भला के नोख लेखा बा हमर जवानी तहार बहिन चोदो पटा के पेल दमनु कसम से कहतानी मुतबू कम हकबू ज्यादा त का हाल बा भाई। आज हम फिर से बात कइले बानी बुलेट आ जाता भाई लोग। हम कसम से कहतानी आज के वीडियो बहुत गान फाड़ बा। ऐसे कहल चाहतानी कि आज के वीडियो को तनी पूरा देखा बहुत मजा आई। तो वीडियो बनाने के बस एक ही मकसद बा और एक ही मकसद रहेला आप सभी को दिल से हंसाने के लिए, ना किसी को दिल को ठेस पहुंचाने के लिए। तो भाई लोगों बिना कोनो लाल लहसुन के आज के वीडियो स्टार्ट करते हैं। केतना के झरना से झड़ जला पानी। अच्छा कितना जाना के झरना से झड़ जला पानी। अब तो नहीं समझ सकता है भाई लोग कि कौन झरना के बात भौजी कहती है। देखो भौजी कहे के मतलब बा कि जब भौजी कहता था गोला वाला सामान उठा के दिखाई देता नु वो देखला के बाद में लंड के पानी हमनी के झड़ जाला। तो ये बात सही है भाई लोग। और कौन इतना खोल के दिखा दी तो पक्का झड़ जाला। ये में कोनो कहे वाला बात नहीं के भौजी। बस तू आगे तू बोलते रह ताकि हम पेलते रह हम के नोख लेखा चोख जवानी। तार बहन ता भला के चोख लेखा जवानी रहे ता बड़का बाबू के लंड की तरह टेन रहे वो से हमरा कुछो ले काहे कि तहार दोनों है बम दिखाई देता बालका ऐसे ऐसे कर हिलावता ये देखला के बाद में सबके मन करता पहले खाती आ पटा के दाबे खाती। जब वीडियो देखता तो तहार गाना सुनले बा बुलेट बजती। लेकिन भौजी कोनो बात ना तू काम करे काम कर लेकिन पटा के कोनो पेली नु तो मुतिए ना। केतना के झरना से झड़ जला पानी। तार बहिन चोद भौजी पटा के पेल देब नु हक देबू ता समझ में नहीं आवत। अभी हम समझली है कि झरना के पानी ना है उल्लन के पानी झड़ देला ये सबके पता है। लेकिन फिर से कह दे तू कि कितना जने के झड़ जाला झरना से पानी। तार बहिन चोद उहे पनिया तारा गांव में पेल दे नु मुझे लगू हम तरही शाकाहारी। का कहत तारा हम तरही शाकाहारी। ए भैया तो तू शाकाहारी रहल तो भौजी का कह दिलक मांसाहारी बना दिल बस सारता नहीं कि तू कहता हम रही शाकाहारी। तो तू आगे खोल के बता तारा कहे के मतलब का बा शाकाहारी में मांसाहारी में का अंतर दिखावल चाहता तब ताके पटा के पेल। अच्छा अश्लील कह देले अब समझ में आ गल भाई लोग। भैया भौंसी वाला कहे के मतलब बा कि भैया सीधा साधा रहलन कौन लड़की के पटा के पेलत ना रहलन कोनो भौजी के सामान चाटत ना रहलन कोनो भौजी से कोनो मतलब ना रहल। लेकिन ये जब से लड़की आयल बनू तो भौजी के मतलब भैया के अश्लील बना दिलक मतलब खराब बना दिलक। तो भैया तू बताओ खराब कैसे बनैलक पेलवा के कि चाट के का कहता कि रील पर देखा के चीनी मिल बाल तार बहन वाह बहुत अच्छा। अब देखो भाई लोग भैया कहे के मतलब बा कि भौजी रील पर चीनी मिल देखा के भैया के अश्लील बना दिले बा। लेकिन भैया ऐसा बात नहीं की आजकल के फैशन में इतना करा पेरल हेते तो दिखाओ इनमें कोनो कहे वाला बात नहीं की। कुछ दिन के बाद में सारा ऐसा ना जाए कि अंदर के सामान बाहर दिखाई दे। आई दिन आई भाई थोड़ा दिन तू रोक लोगन बर्दाश्त करो ये दिन पक्का आई कहा कि हमने तो हेते तो फुला के सीधे दिखाई देता और बाद में पता ना का हो ये केहू के पता नहीं। वाह रे भैया भौसरी वाला वाह बहुत अच्छा कि रील पर देखा के चीनी मिल और मेराज हमर गिल कर दिले कि भैया भौसरी वाला के का नाम बा। तो भैया जी हम तारे कहल चाहता नहीं कि तहार मन गिला ना बोल तहार मन के पहले के शौक है। अब तारा मिलल ना तू का के लोग मुठ मर लोग बात सही बानू हाँ हम जानते नहीं भाई लोग ये अक्सर हर लगे के साथ में कला सबको नाम मिले कोनो के कौन लड़की कोनो सामान चाहे कहीं गलत सामान देख ले तो उनके मन करला मुठ मार के आ कितना माना करते करते भी मुठ मराइए दिला हमरो साथ में भइल बा। हम सती सभी नहीं हमरो साथ में भइल बा आ तोनियो के साथ में अक्सर होते तो कोनो बात ना जब गिल कर दिले बिया तो बेटा के भौजी के देखा भैया वो भौजी के चीनी मिल बा। अब रील पर दिखावे चाहे वीडियो कॉल पर दिखावे चाहे व्हाट्सएप पर दिखावे चाहे लंगटे खोल के तार लगे चल आवे वो से हमारा कुछ ना मतलब नहीं थे। मानता नहीं कि तू भौजी के हेता तो जुबन बा ओके बारे में बात करता रहा। लेकिन भौजी तोरा कहे के मतलब कुछ अलग बा। लेकिन कोनो बात ना भौजी के मन बा वो कुछ भी कर सकता। अगर तू कुछ बोलबा तो भौजी पटाक के मुत दिनू तो बाद में मत रहिए काहे मुँह में मुत पटा के नाम पेल देले सारे बुढ़ छुछुनर रील पर देखा के चीनी मिल मेयाज हमार गिल कर दिले। तारा बहनी के प्रणाम करो लहंगा उठा के का चाहता रह
कि भौजी तारा के पूरा खोल के दिखा दो आ भौजी तारा के लहंगा खोल के दे दो और भौजी के पटा के पेल देबा ना भौजी भैया रील पर दिखा के चीनी मिल गिल कर देले कोनो बात ना लेकिन दिहे ना।